और काटना आता हाय नडने वांत मावा वावटे सुपर हिट दिस इज हिरोनी गम्मत गाडी मानते चोक ಬೆಂದಲ್ವಾ ಮಲ್ಲಾಗ ರೆಡಿ ಅಂತ Dia nak cikla ye, bapa ki kau coba kalau itu. Sel kau malin. Kau malin barga. ಡೈರೆಕ್ಟರ್ ಬೇರೆ ಅಂದ್ರು नेंडु नमटु तोले बेहंकी बोटेगिन वाल वड़की मत्ता इंके अब बोटे में बे क्या तंगई आहन तोतुर बान सो तेरा आन सोडिसी इंके बेहंकी आताल डे बड़ा तगा कुटु सीसी पूरा खोला ना अदनी ना तायो papi बे क्या बे ने तो नहीं पेल माय गॉड ये वाइड अरे चल बोटे लविडा बोटे ए papi atta ada tar मजा आता अदनी ना ता बोटे लविडा बोटे गारीने वाय वाली की चिकला तगा मना ಪೆರ್ಸಂಗ ಹಚ್ಚಿಕೊಂಡು ನರ್ಸಿ ಕತ್ತ अच्छी ಹಚ್ಚು ನಿನ್ನೆ ಚುಡು ಚುಡು